अब फिर तारा अखिया ढुका दिया रे दिमाग में। अच्छा ई परेशानी तारा वैसे ना बुझाई आँख में हमारा दिक्कत बा, ई परेशानी तारा कैसे बुझा सकत तो नहीं बुझा सकत। एकरा खातिर या तो तहार फूट जाई, अच्छा हमारा फोरे के परी तो एकर दुख तारा बुझाई बुझाई। हालांकि हमार भारत देश कला प्रधान देश हो, तारा से कम मार्केट में हम नहीं खिनु ना तू 25 दिन गाओ थकबा तो हम 26 दिन गाइले। गाई ले जा। तारा ले निमन आवाज बा, तोरा ले निमन गायकी बा, तू 12 लाख पे चढ़ला, हमने के 24 लाख के गाड़ी पे चढ़ ली। चले नहीं जा सही बात। यो ध्यान दो तो तू बार-बार आंख के कहत रह आ तू कहतो बड़ा कि अपन एगो प्रेमी रहे कहलस कि अनहरी प्रेमिका से कहलस। अच्छा है भैया हम अनहर बनी, बताई तबे तो हम अनहर रहती तरवा सबके देखती, ए मर्दई बाकी हमरा के नहीं खन कह ई देख ले बड़े ई हमारा सूरदास के ताकत रे कि भाई ई सूरदासवा के लेके कैसे घुमतै बबुआ इनका मठिया पर कहियो आवा आवा आवा। ये कहे गहू इनका आंख नहीं खे, बाकी जौन तरह के सेवा ही दे दे है हाँ। जीवन में तू आंख वाला से भेंट ना कर। बड़ी सुख होता है तहरा। वाह। आ बूढ़ा भाई सब बात के जवाब ना दिह जाला, ना कुछ ऐसनो बात होला जौना के बिना जवाब दिहले प्रणाम को के छोड़ देवे के चाहिए, लेकिन रोवा जवाब दे के धरा जाता नहीं। रोवा जवाब देनी है हम तो पले कहवे हां जी कि हमारा आगे के जमाल का तनवा इहो मारता तारा हम ना कहवे दू गोलम होवे, बाकी तू मान गइला हा जब तो जब मान लियल तो हम बेटा के मुहे लागब तो हमार तो भी नहीं में गलती नहीं खेनु कह। ना अब तो हमार डर लागता तू नया नोचर बाड़ो मारो। हम पुरानिया भइनी हाँ। लइकन के मुहे लागब दो चार फाइट हमरा के देइए सकेलो तो हम अपन प्रतिष्ठा बचावे खातिर देखो साण भैसा पुरान हो जाला स तो उ बसवार धलल स कि नौका कोई खोज के मारी मत दे। तो जब तू मान लेलो तो तहरा से हमर कोनो बात के अब दुगोला बाचले नहीं थे, कैसे कि तू मानो तारा आ कि हम तारा के माने हमरा आगे के तू जामल हो बापो बूढ़ हल बेटो बूढ़। सहियो बात बा। गलती नहीं न कह जितना निमन से तू घिंचत रहला। देखी कलकारी एगो सीख के कोइला में आ एगो अपने से कोइला में अंतर बा। बोले बा जितना निमन भाव तू कोइला हा के एगो लइका अपना माई के थी धक हेतर घिंचत रहे, देखो तू देखल नहीं ख कह ना हम क्रिया खा के कहते परेड तू देखल नहीं ख कह ना तू अपन कोई समाज में कहत रह हमरा लाजे मुड़ी गा गइल के मर्दे। अरे राम हो। लइकाई के बात सभे दूध पियला, अब सियान हो गइल ओ माई के बात माइक पे कहबो कितना बाउरी लागता। एगो माला हम पहनाई व्यास भैया के गुरु भाई बानी बूढ़ा व्यास जी के, हां जी महाराज तो हम चाहम के आई तनी हमरा मंडली में आई आई कुआं आई। ए महाराज तो हे महाराज आई ऐसे कहनी बूढ़ा भाई देखो हमरा से हर एक बात के माने ए मर्दे हम मोय बात ना कटन। मर्दे मैं बात काट मैं ब्यास लोग बाबू का बैठा जोरदार ताली बजा के स्वागत होखे। नमवा का हो नमो बता। हमरा के माला ना पहनाए महाराज पैसो दे हम देखत नहीं हमरो को पहना दी, अब माला पहनने तो कुछ दे दे। खाली खाली ठीक हाँ, देखी ई नेवता हो व्यास भैया ओनी देले में त वही के पड़ी मुन्ना भैया नो मुन्ना भारती जी रुकी तनी सुन ली। ई नेवता हो आज हम गावत हम तरवा देहनी काल रवो कहीं गावत भेटा जाए ई मालावा हम पहनाई आ हई पैसा में मिला के रवा के कुछ हम दे ओ सर औरे प्रॉफिट बा। जन के ना जन। तो बूढ़ा भाई देखो तू अपन दिमाग लगावला ई तहरा में दोष नहीं है ना ई तहरा मंडली के दोस्त बा। और जब भी हम गीत गाउना हिसाब से थरा गावे के प्रयास करिले तो तहरा मंडली के हदास हो जाला कि जा एबार देहतिया गावे के मूड बना देले बा। अब बूढ़ा ब्यास के पाले तो गाला वाला बाना ई बेचारा का पाई रुको एकरा से कुछ उरेब सुरेब देहाती के बोलवा दो कि औजा के हमरा के बोले लागस। तो देखो तहार वही पर मार्केट बा, हमर गौले पर मार्केट बा, हम चुल्लू भर पानी में डूब के मर जाए को हम गीत संगीत गावतानी ओकर जवाब तू गीत संगीत से जहिया देबे लगबो तहिया हम माने खातिर तैयार हो जाई। आई कम बात बा
कि हम कहिया के गायक जौना बेरा तू गावे के 20 बरिस 21 बरिस पहले आई रहल हम गावहु के ना जानत रहनी आ तहर पाछ हम धल हनी तारा के रेले लगनी आके कौन बात बकाई देख धीरे धीरे चला धीरे धीरे चला रात बाकी है बात बाकी है तना उजाला के काम ने खस सुमिरन एक पाना बोलले बड़ा आ 1.5 घंटा हमरा के दोस्त लगाओ तर पौने 2 घंटा समय तू ले ले बड़ा तन दिखाई तो सबका जी सावरिया सावरिया चढ़बो चढ़वला पे बोलबो सिखवला गिर जाइब के हुना उठाई बटोर के नीचे का जबात उफरकार हो जाई केहू नाही पोछी तोहर अखिया के लोग अपन बुद्धि विवेक खटावे के बुढ़ा ब्याजी ब्यास ब्यास ठीक है बड़ो पिछड़िया लो लकड़ी लगा देता और रात भर ब्यास पर बीत जाता निमन निमन होला अब बाउर बाउर होला भरत शर्मा जी के चेला मदर राय जी को गीत गौले रहले कौन गीत गौले रहले रानी कि बैठल रोवे ली गुजरिया हो चुनरिया में दाग लग गई हाय जवानी सही ना रहे आज गाल फूलल बा आँखी में लेंस लगाओ तारू हाँ फिर तो हम आँख वाली बात कह देनी बुढ़ा ब्यास